सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तैं भजन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले मालिक, तैं जतन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। कोन जन कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। कोन जन कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला बुलाही। तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला बुलाही। तैं मनन कर ले साहेब, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। भगवान शंकर अउ माँ पार्वती दाई, भगवान शंकर और माँ पार्वती। भगवान शंकर अउ माँ पार्वती दोनों के रेंगत रेंगत जात रहिन दाई हो। भगवान शंकर अउ माँ पार्वती दोनों के रेंगत रेंगत जात रहिन दाई हो। भगवान एक जगह देखिस अउ माँ पार्वती ल कहे कि हे पार्वती, भगवान शंकर एक जगह ल देख के कहे कि हे पार्वती, ए जगह ल देखत हस पार्वती, ए जगह ल चिन्हत हस? माँ पार्वती कहे कि नहीं भोलेनाथ, ए जगह ल तो मैं नी चिन्हत हंव। माँ पार्वती कहे कि हे भोलेनाथ, ए जगह ल मैं नी चिन्हत हंव। भगवान शंकर कहे कि सुन पार्वती, ए जगह ल नी चिन्हत हस ना, मैं चिन्हावत हंव। ए जगह ल नी चिन्हत हस ना, ए जगह ल मैं चिन्हावत हंव। अउ तोरे संग ये पूरा उरला धरा धाम के दीदी भैया मन ला घलोक सुनावत हंव। भगवान शंकर कहे कि हे पार्वती, ए जगह ल तें नी चिन्हत हस ना, चल ठीक हे, मत चिन्ह, लेकिन मैं तोला बतावत हंव अउ तोर संगे संग ये उरला धरा धाम में आए सबो दीदी भैया मन ला ए जगह के विशेषता बतावत हंव। भगवान शंकर कहे कि हे पार्वती, ए जगह ला शमशान कहे जाथे। भगवान शंकर कहे कि दुनिया में हर एक व्यक्ति अपन शान ला बड़े समझथे अउ गरीब के शान ला छोटे समझथे पार्वती। ये दुनिया में हर बड़े व्यक्ति अपन शान ला बड़े समझथे अउ मेहनत मजदूरी करके जिंदगी जीथे, ओकर शान ला छोटे समझथे पार्वती। अपन शान ला बड़े अउ गरीब के शान ला छोटे समझथे, किंतु ये अइसन जगह हे पार्वती, जिहां सबके शान सम हे, इही सेती एला शमशान कहे जाथे। पार्वती, ए राख ला देखत हस पार्वती? ए राख ला देखत हस पार्वती? ए राख ला चिन्ह तो पार्वती, ए राख कते आदमी के राख हे? माँ पार्वती कहे कि नहीं भोलेनाथ, ए राख ला मैं तो नी चिन्ह पावत हंव भोलेनाथ। भगवान शंकर कहे, ए राख ला देख पार्वती, ए राख ला नी चिन्हे, ए राख ला देख, शायद ए राख ला चिन्ह डारबे। माँ पार्वती कहे कि नहीं भोलेनाथ, मैं ए राख ला चिन्हत हंव, मैं ए राख ला चिन्हत हंव। भगवान शंकर कहे कि सुन पार्वती, ए राख वो करोड़पति आदमी के राख हे, ए राख वो रईस आदमी के राख हे। ओकर पास तो पैसा अतका हे कि पूरा खानदान जल के राख हो जाही, लेकिन पइसा नइ उरके। लेकिन वो आदमी हमेशा अपन शान ल बड़े समझे, हमेशा गरीब ल सताए, हमेशा जेन मेहनत करके, मजदूरी करके जिंदगी जियत हे, ओला सताए। ये वो रईस आदमी के राख हे, अउ ये राख वो गरीब आदमी के राख हे, जेन अपन बेटी के विदाई करहूं कहिके सोचे रहिस पार्वती। पार्वती, ये गरीब किसान के राख हे, जेन अपन बेटी के विदाई करहूं कहे रहिस हे, बेटी के विदाई नइ कर पाइस, ओकर स्वयं के विदाई हो गे। ये मेहनत मजदूरी करइया के राख हे, ये दूनों राख में कोई अंतर नइ हे पार्वती। लेकिन आज आदमी अपन शान ल बड़े अउ दूसर के शान ल छोटे समझथे। इसलिए सुख पाता रहा जो सदा जग में, ये बरत हे, एला एक न एक दिन बूझे ल पड़ही। ये अहंकार मत करे कि मैं हमेशा जलत रहूं, ये बरत हे, लेकिन एक दिन बूझे ल पड़ही। जेन फरे हे, ओला एक न एक दिन झरे ल पड़ही। जेन हाँसत हे, ओला एक न एक दिन रोए ल पड़ही, अउ जेन जियत हे, ओला एक न एक दिन मरे ल पड़ही। सुख पाता रहा जो सदा जग में, सुख पाता रहा जो सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। पछताया न हो जहां पर कोई, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई फूल न बाग में ऐसा खिला, खिल के न जिसे मुरझाना पड़ा। और विधि का अटल विधान है प्यारे, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। इसलिए जिनगी रहत ले संगी, कर ले तैं धरम करम गा। सदगुरुदेव राजेश्वरानंद सरस्वती के एक बहुत बढ़िया पंक्ति सुरता आवत हे मोला। सदगुरुदेव भगवान कहे कि जीवन खत्म हुआ तो जीने का ढंग आया, कि जीवन खत्म हुआ तो जीने का ढंग आया, उस वक्त वक्त निकला जब वक्त तंग आया। मन की मशीनरियों ने तब काम करना सीखा, जब बूढ़े तन के हर एक पुर्जों में जंग आया। जब हाथ चलते थे तो लिखना नहीं आया, जब हाथ चलते थे तो लिखना नहीं आया, और जब लिखना आया तो हाथों ने चलना बंद कर दिया, हाथों ने चलना बंद कर दिया। इसलिए तैं भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भइया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भइया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। कोन जनी कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला भुलाही। कोन जनी कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। तोर घर भर के रोवत रही, रो रो तोला भुलाही। त मनन कर ले साहेब, त जतन कर ले मालिक, नइ हे ना ठिकाना ए मानुष। कर ले भइया, त भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। सबर दिन ले काखर मुड़ मा नइ तो रहे ताज गा, सबर दिन ले काखर मुड़ मा नइ तो रहे ताज गा। सुन विधाता के लाठी मा नइ होवे आवाज गा, सुन विधाता के लाठी मा नइ होवे आवाज गा। सबर दिन ले काखर मुड़ मा नइ तो रहे ताज गा, सुन विधाता के लाठी मा नइ होवे आवाज। त जतन कर ले मालिक, त जतन कर ले साहेब, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भइया, तैं जतन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं अड़बड़ सकेले साहेब जी, सोना चांदी रुपया तैं अड़बड़ सकेले साहेब जी। कइसे लेगबे संग कफन मा, नइ तो रहे जेब जी। कइसे लेगबे संग कफन मा, नइ तो रहे जेब जी। सोना चांदी रुपया तैं अड़बड़ सकेले साहेब जी। कइसे लेगबे संग कफन मा, नइ तो रहे जेब। दान पुण्य कर ले भैया, मनन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं भजन कर ले भैया, तैं जतन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। कोन जने कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। हाड़ मा के ये तोर काया माटी मा मिल जाही। कोन जने कब आही लेगइया, लेके तोला चल जाही। तोर घर बर रोवत रही, रो रो तोला बोलाही। तैं जतन कर ले मालिक, तैं जतन कर ले साहेब, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं जतन कर ले भैया, तैं भजन कर ले दीदी, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। सियावर रामचंद्र शंकर, हाँ।